ज्यू। साउन्ड क्लियर वः? हजुर, वः। ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1143 दँ कछला थ्व पुन्हि, शाक्यमिना पुन्हि, शाक्यमिना पुन्हिया लसताय् सकलसित आपालं आपालं भिंतुना देछानाच्वना। अथे हे थौं मंगलबारया दिं हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया ज्याझ्वः WNO daily ब्रोडकास्टया खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना जि ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोल। WNO daily ब्रोडकास्टया खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् झीसं थीथी ख्यलय् थःथःगु योगदान बिया वयाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्वपिं नाप थीथी विषयत कयाः खँल्हाबल्हा न्ह्याका वयाच्वनागु जुल। थ्व ज्याझ्वः न्हियान्हिथं बहनिसिया 9 तता इलंनिसें जुम पाखें जोइन जुयाः, अथे हे WNO या अफिसियल फेसबुक पेज पाखें लाइभ अथे हे रेकर्ड नं स्वयादी फइ धाःसा, अथे हे WNO पाखें खँल्हाबल्हा ज्याझ्वः लिसे लिसे छगू गुगल ट्रान्सलेसन ज्याझ्वः, ट्रान्सलेट एन्ड भ्यालिडेसन ज्याझ्वः नं न्हियान्हिथं न्ह्याका वयाच्वंगु दु। गुकिया मू आजु धइगु झीगु नेवाः भाय्, नेपाल भाषायात गुगलय् दुथ्याकेगु खः। गुकिया कारणं झीसं छगू भाषां, थीथी भाषां, गथे कि नेपाली, नेपाल भाषा, अथे मेमेगु नं भाषां नेपाल भाषा हिले अःपुक झीसं हिले फइ। थ्व ऐतिहासिक ज्याझ्वः न्हियान्हिथं नेपाःया ई कथं 7 तता इलंनिसें न्ह्याना वयाच्वंगु दु धाःसा, अथे हे मेगु नं थीथी इलय् थीथी पुचः मुनाः थ्व ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वंगु दु। अथे हे छिकपिन्सं नं थ्व ज्याझ्वलय् ब्वति कयादी फइ, अथे हे थःगु हे गुगल आइडी मार्फत नं छिकपिन्सं ट्रान्सलेट लिसें भ्यालिडेट नं यानादी फइ, अथे हे भ्यालिडेट यानादीत नं नाप ट्रान्सलेट यानादीत नं इनाप यानाच्वना। अथे हे WNO या थुगु WDB अर्थात् WNO daily ब्रोडकास्टय् थौंया 411 ब्वय् उद्यमी पाहां जुयादी। वय्कः नेप प्रडक्टया संस्थापक जुयादी। नेप प्रडक्ट पाखें करिब दछि न्ह्यःनिसें नेपाःया थीथी थासय्या अथेन्टिक नेपाली प्रडक्ट मार्केटिङ याना वयाच्वनादीगु दु। गुकिया मू आजु धइगु हे झी नेपाली प्रडक्ट, झी ह्यान्डिक्राफ्ट देशय् लिसें विदेशय् तक नं थ्यंकेगु वय्कःया मू आजु खः। अथे वय्कः थ्व नेप प्रडक्टया मेमेगु आजु अथे हे मेगु उद्देश्य नं झी थौंया थुगु खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् झीसं यायेगु हे जुइ। दक्वसिबय् न्हापां वय्कःयात थुगु ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। वय्कः जुयादी नेप प्रडक्टया संस्थापक मय्जु सब्रिना महर्जनजु। वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा म्याम, ज्याझ्वलय् छितः लसकुस दु। ज्वजलपा, thank you very much. हजुर। छि थुगु नेप प्रडक्टया संस्थापक जुयादी, दक्वसिबय् न्हापां थुगु नेप प्रडक्टया बारे भचा हाकलं म्हसीका, अथे हे जिं ला धयादिन थ्व दछि न्ह्यःनिसें सुरु जुल धकाः धयादिन, थुकिया उद्देश्य नाप गुकथं सुरु जुल, उकिया बारे म्हसीका बियादी दइ। जिगु नां चाहिँ सब्रिना महर्जन खः। जि चाहिँ एज अ कन्टेन्ट राइटर वेबसाइटय् ज्या याः फर्स्टली। एन्ड लकडाउन स्टार्ट जुल। अले उबलय् चाहिँ जिगु रिलेटिभ व चाहिँ नि नगरपालिकाय् ज्या याइ, महिला विभागय्। अले महिलातय्त, महिला एन्टरप्रेन्योरसिप विभागय् ज्या याइ। अले एन्टरप्रेन्योर महिलात चाहिँ वया अफिसय् वयाः चाहिँ थःगु प्रब्लम्स धाः वइ। अले स्पेसली लकडाउन बलय् इमिगु ज्यालय् एकदम प्रब्लम्स, अले इन्भेस्टमेन्टलय् एकदम ह्याम्पर जूबलय् चाहिँ इमिगुपट्टि जुन गुनासो खः, व खँय् याः वःबलय्, अले व रिलेटिभ जिगु छेँय् वयाः जिपिं अथे खँ ल्हानाच्वनाबलय्, वाइ नट छगू आइडिया, मला जि अनलाइन ज्या यानाच्वना जुयाः इमिगु लागि छगू प्लेटफर्म बने यानाबी। अले इमिगुपट्टि सामानत जिं चाहिँ छगू टिम दय्काः छु छु माःगु खः उकिया लागि छगू टिम बने यानाः, फोटोज नासें कयाः मार्केटिङ एन्ड कन्टेन्ट राइटिङ यानाबियागु खः। अले व धुंकाः नासें चाहिँ स्टार्ट जूगु खः। हजुर, धाःबलय् छि थुगु नेप प्रडक्ट स्टार्ट याये न्ह्यः छि चाहिँ छम्ह कन्टेन्ट राइटर जुयाः चाहिँ ज्या यानाच्वनादी। हजुर, हजुर। हजुर। अले थ्व नेप प्रडक्टया बारे धाःसा छि आः नं धयादिल, छु, ह्यान्डिक्राफ्ट नापं लोकल ह्यान्डिक्राफ्ट, लोकल प्रडक्टत छिकपिन्सं मार्केट यायेगु पति ज्या यानादी, वय्कःपिनिगु प्रडक्टयात मार्केटय् छेउ पति ज्या यानादी धकाः धयादिल मला। थुके चाहिँ गय् पति प्रडक्ट दु थ्या नाप अले छु छु प्रडक्ट्स त उके वन, प्रडक्ट्स चाहिँ गय् पति प्रडक्ट्स त जुइ उके बारे? ए, थुके चाहिँ नेपालय् बने ज्यू झीगु छुं नं प्रडक्ट्स त दु नि। उकेयु पति सामान त झीसं अनलाइन तयेगु हिसाबं चाहिँ स्टार्ट यानागु खः मला। तर आः जि कीर्तिपुरं बिलङ याइ जुया फर्स्ट कीर्तिपुरं स्टार्ट यानागु, कीर्तिपुरयु 10 वडालय् बने ज्यू पति सामान त, हरेक वडालय् बने ज्यू पति सामान त नासिं स्टार्ट यानागु। उके चाहिँ अर्ग्यानिक फुड, ब्याग्स लकां, सुकु लकां बने जुइ, कापः लकां बने जुइ, अले ब्याग्स जिं छौ निगू एक्जाम्पल्स त नं हयागु दु। थेउ पति नेवाः ब्याग त, अले मेउ, छु धाइ, खानातःगु वुलयु ब्याग्स त, इभन थेउ बाँसयु पति नं ब्याग्स त नं बने याइ पति चाहिँ झीसं तयातयागु दु वेबसाइटय् नं, अले थ्व सोशल मिडिया प्लेटफर्म्स तय्के नं तयातयागु दु। अले ज्वेलरिज तय्के वनला सिल्भरयु ज्वेलरिज त दु, झीयु नेवारी अटायर, नेवारी लं फीबलय् माःगु पति ज्वेलरिज त जस्तै न्यापुसिखः, तायः, माकसि, अय् पति, अले ह्यान्डिक्राफ्ट्स त, ह्यान्डमेड ह्यान्डिक्राफ्ट्स त जस्तै बुद्धयु स्ट्याचुज त जुल। अले कुसन कभर्स त, बेडसिट्स त, अले मस्तय्‌यु लं झीयु, व फुथ लं दइ नि मस्तय्‌यु। अय् पति झीयु दिदी बहिनीतय्‌सं थाल थाइ, थाय् सः, बने याये सः, तर इमिसं आः प्रपर मार्केटय् वने मसःपिं, छेँय् च्वनाः अथे भति भति यानाच्वनीपिन्त चाहिँ जिमिसं इमित बुस्ट यानाब्यु। इमिसं नं याये फु, इमिगु चिज नं न्याइपिं दु धयाः यानाच्वनागु दु। हजुर। अले आः सुरु सुरु चाहिँ दइ नि छिपिन्त मार्केटय् वनेत गुलि तक थाकुल नाप वय्‌कःपिनिपाखें लोकल मार्केट, लोकल कम्युनिटीपाखें छिपिन्सं प्रडक्ट हयेगु निंतिं चाहिँ गुकथं चाहिँ अबलय् पहल याना? हजुर, फर्स्टय् ला, स्टार्टिङ इनिसियलय् ला अब्भियसली थाय् थाकुल छाय्‌धाःसा जिरो नासिं स्टार्ट याये माःगु जुल। सो जिमिसं चाहिँ थ्व डिजिटली बांलाक प्रेजेन्ट याना, थःगु पति व फोटोज त, क्वालिटी प्रडक्ट्स तय्‌त गय्‌ना प्रेजेन्ट याउ, गय्‌ना मनूतय्‌त थुइकेउ छु खः, थुके इम्पोर्टेन्स छु खः धया, फर्स्ट इयर ला जिमिसं उके फोकस याना, अले बिस्तारी मनूतय्‌त यया वःलिसे मेसेज त वल, अर्डर्स त वल, अले अय्‌ना जिमिसं उके छुके बांलाक मनूतय्‌सं यय्‌कू खः मल्ला, उकेत अझ जिमिसं फोकस याना, उकेयु रिलेटेड, हना रिलेभेन्ट थिङ्स त मेउ मेउ छु छु एड याये चिज, सपोज लास्ट मखु थ्व हे तिहार बलय् चाहिँ जिमिसं व ज्वेलरिज त दु नि, भिन्तुनाइत माःगु पति नेवारी ज्वेलरी, उकेयु छौ सेट बने याना बिया, छौ व नेपाली पेपरय् बने ज्यू बक्स दु नि, व गिफ्ट बक्स, उके छौ सेट बने याना बांलाक प्रेजेन्ट याना तइबलय् मनूत एकदम अट्र्याक्ट जुल। सो उकेत जिमिसं बुस्ट नं याये माल, मनूतय्‌सं थःम्हेस्यां थः हे सेयर यानाबिल, ग्रुप्स तय्‌के सेयर यानाबिल, अले थन काठमाडौं जक मखु कि आउट अफ भ्याली नं अर्डर वल, अले प्लस व जक मखु कि, जिमिसं जुन छौ प्याकेज बने यानागु नि, उके ला ज्वेलरिज त जक दु, उकेयु प्लस जिमित सारी नं माल, हाकु पटासी नं माल, लका नं माल धया अर्डर्स वः। सो अय्‌ना चाहिँ जिमिसं सोचे याना मनूतय्‌त गय् यः व हिसाबं जिमिसं छौ प्याकेज दय्‌काच्वनागु। अच्छा। धाःबलय् अले अथे दइ नि, जितः मेगु खँ न्यने मास्ति चाहिँ थ्व, छि छम्ह अन्टरप्रेन्योर जुल, अले स्मल स्केल निसें कयाः लार्ज स्केल अन्टरप्रेन्योरपिनि निंतिं चाहिँ गभर्नमेन्ट पाखें लोनयु पति नं सिस्टम दु धकाः धाःगु दु नि मला, व अय् पति नं छौ प्रोसेस दु। छि चाहिँ व लोन प्रोसेस या व फाइनेन्सियल हेल्पयु निंतिं गभर्नमेन्ट नाप छुं कनेक्ट यानादिया कि मखु? आःयु सिचुएसनय् चाहिँ लोनय् जिमिसं छुं नं खासै मस्वयानि। आः जिमिसं चाहिँ जुन व स्मल स्केल मार्जिनल ग्रुप दु नि, इमिसं बने प्रडक्ट्स तय्‌त जस्ट मार्केट यानाच्वनागु दु। व जक मखु, हेलो? हजुर, हजुर, हजुर। स्मल स्केल निसें कयाः लार्ज स्केल तक, लार्ज स्केल ला धाये मजिल, मिडियम लेभल, जस्तै आः छौ इमु टिम बने याना, छौ समूह बने याना, इमिसं ज्या यानाच्वंपिं, इमु तक सामान जिमिसं गय् याना सपोर्ट याना, इमित सपोर्ट याना, जिमिगु थःगु हे आइडियाज तया यानाच्वनागु दु नि। व चाहिँ इन्भेस्टमेन्ट खासै म्वाः जुया जिमिगु लोन काये अवस्था चाहिँ मवःनि। तर जिं छु एक्सपेक्ट याये धाःसा चाहिँ नि गभर्मेन्टया पाखें जस्तै जिमिसं सपोर्ट यानु, अले जिमित नं भतिचा सपोर्ट यानाब्यूसा जिमिसं थ्व झीगु नेपाली प्रडक्ट्सतय्त नेसनल लेभलय् जक मखु, इन्टरनेसनल लेभल नं तक थ्यनेमा, अथे जुइ फयेमा धया कुतः भतिचा बियाब्यूसा बेटर जुइ ला। हजुर। नेपालय् थुकिया निंतिं आः थ्व मार्केट पिने थ्यंक यंकेगु निंतिं या गभर्मेन्टपिन्त थ्यंकेगु निंतिं, गभर्मेन्ट तक थ्यंकेगु निंतिं चाहिँ नि, इभन थ्व वडा एरिया जक, वडा अनं लिपा पिने तक थ्यंकेगु निंतिं, उकिया निंतिं छिं छु प्रपोजल या पति छु न्ह्यथनादियो अथे? जिमिसं रियुजेबल प्याड्स दु नि। हजुर। व जुल, अले ब्याग्सत जुल, जुन नेपाली कापतं बने जूगु ब्याग्सत, इपिं चाहिँ डिफरेन्ट एनजिओज, आइएनजिओज, इन्क्लुडिङ युएन, लुमन्ति, इमित चाहिँ डिस्ट्रिब्युट यानाच्वनागु दु, मल्ला। मेगु कोटेसनत व टेन्डरया लागि जुन कम्पनी प्रोसेस जुइ, व ल, अयो खासै जिपिं अवेर मजूनिगुलिं, व चाहिँ स्मल स्मल स्केलय् यानाच्वनागु दु, बिस्तारै अवेर जुल ला यानावने जुइ इन फ्युचर, होपफुली। एक्सपान्ड जुजु वने जुइ बिस्तारै। हजुर। हजुर। अले अथे जितः मेगु न्यने वास्ता चाहिँ न्हाचः छिं धयादिल प्रडक्ट्स, डिफरेन्ट ह्यान्डिक्राफ्ट नाप रियुजेबल प्रडक्ट्स धकाः धयादिल नि मला। थौंकन्हय् चाहिँ छिं मार्केटिङ चाहिँ गुकथं याना वयाच्वनादिया दु, उ प्रडक्ट्सपिन्त चाहिँ नि मार्केटय् गुकथं चाहिँ छिं एडभर्टाइज याना वयाच्वनादिया? इभेन्ट्सत जुइ नि। हजुर। जस्तै लोकल मार्केट, अले Echoes in the Valley or different federation, इमिसं याइपट्टि इभेन्ट्सतय्के चाहिँ जिमिसं पार्टिसिपेट, गुलि नं अवेर जू, अयो इभेन्ट्सतय्के चाहिँ जिमिसं पार्टिसिपेट याना, जति नं प्रडक्ट्सत दु नि झीगुपट्टि, दिदीबहिनीपिन्सं दय्केगुपट्टि, व सामान चाहिँ झीसं प्रेजेन्ट डिस्प्ले यानाबिया, अइना चाहिँ छगू अफलाइन मार्केटिङ जुल। अले सेकेन्ड चाहिँ व हे खः, जिमिसं चाहिँ मनूतय्त गइना इन्गेज जू, मतलब गयोपट्टि सामान यक्व यः थें च्वं, उकेयु रेलेभेन्ट मेगु सामानतय्त एड अप याना, प्रेजेन्ट याना, उकेयु बेनिफिट्सत, व गइना युज याउ, इपिं चाहिँ अवेर यानाब्यु खः मनूतय्त। अइना चाहिँ आः जिमिसं व प्रोसेसय् मार्केट यानाच्वनागु दु, अनलाइन एन्ड अफलाइन बोथ। अच्छा। अले जिं आः छिगुपट्टि पेज पाखें खना चाहिँ नि आः ह्यान्डिक्राफ्ट्स, अले रिसाइकलेबल प्रडक्ट्सत वला जुया जुल मला। व बाहेक जिं सुरु सुरु चाहिँ नि ख्वसित, अले लिपा मेजत इपिं नं खना थें च्वं, व चाहिँ गुकथं खः, गनिपट्टि प्रडक्ट्स खः? ख्वसि अले मेगु छु खना धइगु जिं क्लियर मजू। छगू चाहिँ जिं ख्वसि खना, अनं लिपा जिं मेज खः कि छु खः जिं अभ्यास याये चाहिँ मरु, अथे खना थें च्वं। ए, स्टार्टिङय् जिमिसं यानाबलय्, आः जिमिगु प्रडक्ट्सतय्के चाहिँ लिस्टिङय् चाहिँ अर्ग्यानिक फुड, ब्याग्स, लका, ज्वेलरिजत, क्लोदिङ, अले किड्स वेयर, ह्यान्डमेड गिफ्ट्स इपिं दु मला। अले अर्ग्यानिक फुडय् चाहिँ ख्वसि, अले सिस्नुयु धुलो, अयो, जुन चाहिँ लोकल नेपालय् बने जुयुपट्टि, झीयु थन 10 वटा वडा जिं धाइ नि कीर्तिपुर। व बाहेक झीसं मेथाय् नं कन्ट्याक्ट यानागु दु। इपिं चाहिँ जुम्ला, अले गुल्मी, इपिं थासं सामान अन हया, अले थन मियु खनी। अले इपिं चाहिँ कन्ट्याक्ट याना, अले जिं चाहिँ, हजुर। जाकि नं खना, नकतिनि जाकि नं खना, हजुर। मार्सी चामल, अले उकेयु बेनिफिट्सत छु खः, झीयु हेल्थयु लागि एडभान्टेजेसत छु खः, न्युट्रिसनल भ्याल्युजत इपिं दक्व रिसर्च याना, अले उके कन्टेन्टत नं तयातयागु दु। धाःबलय् छि प्रडक्ट्सत गुलि नं छि स्मल स्केल एन्टरप्रेन्योर पाखें छि गुलि नं प्रडक्ट्सत कयादी नि, छु बेसिसय् कयादी, वय्कःपिनिगु पति दइ नि, हेल्थयु पति मार्जिन स्वया कयादी कि गुकथं कयादी? जि अझ क्लियर मजुल आः छकः धाये। हजुर। छि उ स्मल स्केल एन्टरप्रेन्योर पाखें गुलि नं प्रडक्ट्स त छिं कयादी नि, मार्केटिङया निंतिं कयादी नि, छुकी आधारय् कयादी, जस्तै कि छिं नकतिनि धयादिल हेल्थया पति, हेल्थ बेनिफिट स्वयाः कयादी धकाः धयादी। हजुर। अथे यानाः आः दनि प्रडक्ट्स त नापं छुं सामान त कयादी माःसा गथे यानाः कयादी? ए, फर्स्टली ला एन्टरप्रेन्योर्स त दु नि, झीगु दिदी बहिनी, इमिसं दय्केगु पति सामान त ला जुइ हे जुल। अले उकेयु चाहिँ, लाइक अनलाइन सामान धाल ला झीगु नेपालीतय्गु माइन्डय् इमेज बने जुल नि, बांलाःगु प्रडक्ट वइ मखु धया। व छकः क्वालिटी चेक याना, छकः चाहिँ प्रपर स्वया चाहिँ ठीक जू मजू, सपोज सारी हाकु पटासी जूसा छु ड्यामेज दु ला मदु धया पुरा पल्टे याना स्वया गाजा त जुल। अले अयो चाहिँ क्वालिटी चेक याना चाहिँ तयेगु यानाच्वनागु दु। अच्छा। हजुर। अले जि उकथं जि छम्ह दिदीपाखें, नाप लुमि दिदी, दिदी सिनादीगु सारी दु नि, व सारी नं छिपाखें कयादियो धकाः न्यना। हजुर। व सारी चाहिँ गय् पति सारी खः नाप व नं ल्हातं हे दय्कूगु थें च्वं, उके बारे धयादिसँ। व चाहिँ ढाका सारी खः। हजुर। झीथाय् ललितपुर नगरपालिकालय् बने जूगु पति ढाका, अले सिपौ नं छुट्टै बने जू, उके सिपौ अट्याच दु। अले व चाहिँ ढाका गुलि मिटर बने जुइमा बने जुइमा, अले जिमिसं चाहिँ सारीया पति जति लेन्थ जुइ नि, अले उकेयु लेन्थ हिसाबं कटिङ याना, अले उकेत चाहिँ सिपौ व कलर म्याच जूगु पति सिपौ एड याना, उकेत चाहिँ फिनिसिङ याना सारी दय्कूगु खः। हजुर, ए, ए। हजुर। अले धाःबलय् ला 100% ह्यान्डमेड प्लस दनि हेल्थया निंतिं नं बांलाःगु पति जुल का। हजुर, प्लस युनिक। युनिक, हजुर। होला, अफ कोर्स, त्यो जुल। अले आः थ्व ने प्रडक्टय् थौं तक स्वयेबलय् इम्प्लोइज त नाप दनि थ्व एन्टरप्रेन्योर त गुम्ह सुइ नाप छि कन्ट्र्याक्ट याना या गुम्ह एन्टरप्रेन्योर नाप मिले जुया दय्कादियो दु? जिगु चाहिँ ने प्रडक्ट्सय् टिम दु, मतलब जिपिं चार जना दु। प्लस जिमिसं चाहिँ कोअपरेट याउ चाहिँ डिफरेन्ट एन्टरप्रेन्योर्सतय् नाप। अले इपिं चाहिँ नि कीर्तिपुरयु जु 10 वडायु हरेक टिमय्, सपोज, सरी, हरेक ग्रुपय् 10 जना दःसा कीर्तिपुर 100 जुल। एन्ड बिसाइड्स मेउ मेउ ललितपुर, भक्तपुरय् चाहिँ आः खँ जुयाच्वंगु दु। ललितपुर, अले काठमाडौं, बौद्ध, उखे साइडय् नं जिमिसं यानाबलय् ओभरअल लगभग अराउन्ड 150 जनातय् नाप डिरेक्टली अर इन्डिरेक्टली कन्ट्याक्ट जुया जिपिं ज्या यानाच्वना। धाःबलय् उकथं चाहिँ थौंकन्हय् 150 एन्टरप्रेन्योरपिं नाप कन्ट्याक्ट जुया चाहिँ जुयाच्वंगु, प्रडक्ट मार्केटिङ जुयाच्वंगु। हजुर। अले न्हाचः जितः न्यने मास्ति वः चाहिँ, दनि छि इन्स्पिरेसनया रूपय् नाप सुरुइ पति खँ नं न्ह्यथनादिल, गु वुमेन्सपिनि पति, वय्कःपिनि पति प्रब्लम्स पाखें, प्रब्लम पाखें इन्स्पायर जुया छि थ्व ने प्रडक्ट जाय्कादियो, खोले याना, इस्टाब्लिस यानादियो धकाः धयादिल मला। अले थ्व जि स्वयेबलय् चाहिँ 100% चाहिँ नि वुमेनपिन्त इम्पावर यायेगु निंतिं, वय्कःपिन्त चाहिँ नि ज्या बीगु निंतिं, उकिया निंतिं इस्टाब्लिस जू धकाः नं धाये जुइ। धाये जुइ, छाय्धाःसा इमिसं याना थ्व जितः आइडिया बौ जुल, अले इमिसं याना बने जू। सो इमित भतिचा, इपिं अलरेडी इस्टाब्लिस्ड खः, मतलब इमित भतिचा पुस जक माःगु खः, सपोर्ट जक माःगु खः। हेलो? हेलो? हजुर, हजुर। हजुर, हजुर। सो जिं धयाच्वनागु चाहिँ कन्टिन्यू याये। व एन्टरप्रेन्योर्सत चाहिँ अलरेडी इपिं इस्टाब्लिस्ड खः, मतलब। इपिं चाहिँ छु जुल धाःसा, इमिसं याये सःगु चिज चाहिँ यानाच्वन, बट थौंया जेनेरेसनय् छु याये माःगु खः, इपिं भतिचा अनअवेर जुल। सो उकिया लागि चाहिँ जिपिं ब्रिज ग्यापत कम यायेगु लागि जिपिं वया इमित हेल्प सपोर्ट यानाच्वनागु दु। हजुर। आः थौंकन्हय् ला झीसं यक्व दनि मार्केट, ह्यान्डिक्राफ्ट यक्व झीसं मार्केट जुयाच्वंगु खः मला नापं झीसं आपालं यक्व थासय् छुं गिफ्ट बीमाःसा या छुं प्रोग्रामय् टोकन अफ लभ बीमाःसा नं ह्यान्डिक्राफ्ट प्रडक्ट्स युज जुयाच्वंगु झीसं आपालं खनाच्वनागु थौंकन्हय् मला। थुकिं यानाः चाहिँ वुमेन अन्टरप्रेन्योरपिन्त, अब अझ स्पेसली धाये वुमेन अन्टरप्रेन्योरपिन्त चाहिँ यक्व बेनिफिट जुयाच्वं थें च्वं, छिगु बिचारय् चाहिँ गथे च्वं? डेफिनेटली। आः इमिसं गुलि नं यानाच्वंगु दु, व ला छथाय् दया दु मला। अले जिमिसं थ्वपाखें यानाबीबलय् अले इपिं इमिगु फ्यामिलीलय् अझ नं, जस्तै सपोज जिमिसं इमिगुपट्टि सामान कयाः अले इमित जुन वइ नि फाइनेन्सियली सपोर्ट रिटर्न बियंकीबलय् जुन ह्याप्पिनेस अले जुन चाहिँ इमित हेल्प जू खनी, उकिं नं जिमित फिल जुइ कि ओके, जिमिसं यानाच्वंगु ज्या ठिकै जू खनी, बांहे लाः खनी धया। हजुर, मोटिभेट जुयाच्वंगु। एकदम, एकदम। अले दक्व दैनिक ज्या यायेबलय् छगू च्यालेन्जेस वइ ला जुइ जुल नं, बाः थ्व नये प्रडक्टपाखें नं नकतिनि न्हू न्हूपति थ्व मार्केट यायेगुपति ज्या जुयाच्वंगु दु। थुपाखें चाहिँ च्यालेन्जेस चाहिँ छितः छु छु वल? च्यालेन्जेस त ला वउ दु, फर एक्जाम्पल, आः सपोज अर्डर्स वइ मला, अले जिमिसं आः बियंके मालीबलय् गुबलय् सामान सिधयाच्वनी, गुबलय् सामान स्यं लानाच्वनी, अले उकिया लागि हानं मेम्हेसित कन्ट्याक्ट याये माली, जुन कन्ट्याक्टं चाहिँ वं कयाः हइगु खः, अर बने यायेत आः कने माल धाइ, कंसे माल धाइ मला छम्ह निम्ह। अले छगू निगू सामान गथे जुयाच्वनी धाःसा जिमिसं आफै नं बने यानागुपति जुन प्रडक्ट्सत दु, जस्तै ब्याग्स जिं न्हाचः धया, उकिया लागि सामान माः वनेत नं एकदम च्यालेन्ज जू खः। आः जिमित थ्व हे क्वालिटीया माः धाइ, आः व कापः चाहिँ सिधयाच्वनी। आः व कापः माः वनेत जिपिं फ्याक्ट्री वना, फ्याक्ट्री भतिचा आः गुबलें गन पसलय् धाइ, गुबलें गन पसलय् धाइ, अन अले अन मदइबलय् अले जिपिं फ्याक्ट्री तक हे वनेमाःगु नं अवस्था वउ दु छकः ला। हजुर। अले सो च्यालेन्जेस त ला वयाच्वनी। अच्छा, अले विशेष यानाः चाहिँ प्रडक्टया कारण, प्रडक्ट अझ धा डिफेक्ट जुइगु कारण यानाः चाहिँ यक्व च्यालेन्जेस चाहिँ। हजुर, हजुर। अले गुलिसित रिटर्न मालाच्वनी, जिमिसं छ्वयागु सामानया, अले उकिया लागि हानं मेगु प्रोसेस जुइ, वये वनेगु डिफरेन्ट च्यालेन्जेस त दु। अच्छा। अले दैनि आः थ्व मार्केटिङया निंतिं छिं यक्व ज्या यानाच्वनादिया, जस्तै कि न्हाचः धयादिल छिं एक्जिबिसन जुयाच्वंगु दु धकाः धयादिल मला। आः थ्व मार्केटया झ्वलय् दैनि थ्व मार्केट थ्व कन्ट्री, देशय् दुने ला मार्केटिङ जुयाच्वंगु दु मला। पिने छ्वयेगु निंतिं अय् पिनेपाखें अर्डर्स वयेगु अथे नं जुयाच्वंगु दु? पिनेपाखें अर्डर्स वयेगु चाहिँ आः तक चाहिँ अर्ग्यानिक धायेगु कि, मतलब झीगु पेज अर सोशल मिडिया स्वया वइपिं चाहिँ एकदम कम पर्सेन्टेज दु। यक्व चाहिँ नि गथे दु धाःसा पिने च्वनाच्वंपिं झी नेपालीत इमिसं अर्डर याइ कि त नेपालीत थन वयाच्वनी नि, छेँ वयाच्वनी। इमिसं पिने यंकेत चाहिँ झीके अर्डर याना, अले गिफ्ट यंकेत, अर इमित हे अन छुं, जस्तै भाइटिका यायेत, अर महाना छुं यायेत सामान माःसा झीकेसं कया यंकेगु अय्‌पति चाहिँ दु का। अच्छा। अरू चाहिँ पिनेपाखें नं वइच्वंगु दु धायेमाली। हजुर। ओके। अले झीसं उखुन्हु खँ ल्हानाबलय् छिं प्रेजेन्टेसन याये धकाः धयादी, छिं नं प्रिपेयर यानादियागु दु? जिं छगू फोल्डर ला दय्‌कातयागु दु, तर जिं थन स्क्रिन सेयर याःसां गय् याना धयाः मसिल। एकैछिन। अन दु खनी कासे। याजिल। छितः को-होस्ट यानादीगु स्क्रिन सेयर यानादीगु। जिल? एकैछिन नि। मजिल। जिगु सेटिङ्स तक ओपन जुयाच्वंगु दु। छि अन मोर झायादिल कि अन स्क्रिन सेयर धकाः दु अप्सन? स्वंगू अप्सन दु, वान पार्टिसिपेन्ट, मल्टिपल, अले एडभान्स्ड। एडभान्स्ड। स्क्रिन सेयर धकाः अप्सन मरु? उके छौ एरो क्यनाच्वंगु दु साइडय्, अले उके थ्व छौ अप्सन्स त दु का। ए, ओके, सो, को-होस्ट ला दय्कातःगु दु थें च्वं जिं। ओके, कुतः यानाच्वनागु दु। एरो की स्क्रिन शेयर याये ज्यू धकाः जितः छौ मेसेज दु। अप्सन वल। सेटिङ्स त जक वयाच्वंगु दु जिगु। उगु एरो की पाखें उके स्क्रिन शेयर याये ज्यू धकाः वइच्वंगु दु। एकछिन नि सा, जिं आः थन ट्राई याये। जिगु चाहिँ दक्व अप्सन्स हे छौ जक हे वयाच्वं, सेटिङ्स त, वाइफाई, ब्लुटुथ, नेटवर्क, एउटा जक, फोल्डर त छुकिं खोले याः वये मं। ओके, जितः स्क्रिन शेयर को-होस्ट यानादिउ दु धकाः धयादिल। एक्चुअली स्क्रिन शेयर ला याये मिले जुइ मखु। छि मोबाइल खः कि कम्प्युटर खः, ल्यापटप खः? ल्यापटप खः। ल्यापटप खः। अथे जूसा ला अन क्वय् लाक, सबसे क्वय् लाक लिभ स्वया न्ह्यःने मोर धकाः अप्सन वःगु मदु? दु, दु। अन मोर क्लिक यानादीसा छि निगू अप्सन त खनी। हजुर। अले थर्ड, फोर्थ, फिफ्थ छि शेयर स्क्रिन धकाः खनी अप्सन। हजुर। व शेयर स्क्रिन क्लिक यानादिल कि छि अप्सन त खनी, गुपति स्क्रिन शेयर याउ खः धकाः। व हे अप्सन वयाच्वंगु दु फर्स्ट। फर्स्ट हे? मतलब शेयर स्क्रिन धाउली छि क्लिक यानादिया। हजुर। हजुर, उके क्लिक यानादिल कि छि निगू अप्सन त खनी नि। स्क्रिनय् दुने च्वंपति। ए, मवल। मचिल? हजुर। ओके, जि मिले मजिल। हजुर, हजुर। छितः को-होस्ट यानादिउ दु धकाः धयादिउ दु, अथे जुल छितः शेयर याये मिले जुइ मखु। शेयर स्क्रिन क्लिक यानादिया गथे वइच्वंगु दु? शेयर स्क्रिन क्लिक यातले बेसिक, एडभान्स्ड, अले फाइल्स धयागु दु। सरी, अन क्वय् लाक स्क्रिन त वइच्वंगु मदु निगू? क्वय् लाक थ्याक्क स्क्रिन त वइच्वंगु नि, व बेसिक व एडभान्स फाइल्स जक क्वय् लाक। एकैछिन नि, जिं छकः स्वये, क्यामेरा अफ याना छकः। हेल्प। हजुर। ओके, जि थौं नेप प्रोडक्ट्सया संस्थापक सब्रिना महर्जनजु नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल धाःसा वय्कलं थःगु पेज मार्फत या थःगु, वय्कलं वेबसाइट मार्फत स्मल स्केल एन्टरप्रेन्योर अर्थात् वय्कलं धयादी कीर्तिपुरया थीथी थाय्‌या, अथे यलया नापं काठमाडौं उपत्यका स्वयाः पिने च्वंगु थीथी थाय्‌यागु नं वय्कलं प्रोडक्ट्सत वय्कलं एन्टरप्रेन्योरपिं नाप कनेक्ट जुयाः वय्कलं वय्कःया पति थ्व नेप प्रोडक्ट्स धाःगु वेबसाइटपाखें उगु अथेन्टिक प्रोडक्ट्स, नेपाली प्रोडक्ट्सपिं वय्कलं मार्केटिङ नाप वय्कलं उगु प्रोडक्ट चाहिँ मार्केटय् हयेगु कुतः यानाच्वनादीगु दु। अथे वय्कलं आः छगू प्रेजेन्टेसन नं यानादीत्यंगु दु। उगु प्रेजेन्टेसन स्वयेगु निंतिं जिं कुतः यायेगु दु। हजुर, छिगु स्क्रिन सेयर जुयाच्वंगु दु। हेलो, सब्रिना जी। स्क्रिन खनेदयाच्वंगु दु ला? हजुर। ए, जि आः, हजुर, खनेदयाच्वंगु दु। हजुर, दु। Okay, okay. थ्व चाहिँ जिगु वेबसाइट जुल, nepproducts.com धया। तर थ्व चाहिँ आः जिं पोर्सन हे जक सेयर याये दु खनी का, व फुल्ली मखु। व गु सेयर स्क्रिन यानादिल नि, अनंलिपा स्क्रिन हे धकाः स्क्रिन हे सेयर डाइरेक्ट यानादिल कि दक्व जुइ। तर अथेसां नं थ्व जुम जुयाच्वंगु। जि छाय् धाःसा व पोर्सन हे वयाच्वंगु जुयाः जिं थ्व जुम यानाच्वना। अच्छा। जिं ओरिजिनल साइजय् जुम यानाबियागु दु। सिधु ला? अच्छा, दु। थ्व स्क्रिन चाहिँ सेयर जुयाच्वंगु दु, तर छिं धयादी थें पोर्सन वाइज चाहिँ क्लियर मजू। जि थन क्यना हये ला। जिपिं चाहिँ थुपिं एनजिओज, आइएनजिओज, अले नगरपालिकापिं नाप एसोसिएट जुयाः चाहिँ ज्या याये धुनु खः। इमिगु प्रोग्राम्सतय्‌गु लागि जिमिसं इमिगु छु माःगु खः मला, इमिगु डिमान्ड अकर्डिङ जिमिसं चाहिँ सामान इमित प्रेजेन्ट यानागु दु, अले इमित अभेलेबल यानागु दु। थ्व चाहिँ नेवारी ब्याग जुल, जिं न्हाचः नं क्यनागु पति ब्याग खने दु। थ्व चाहिँ जिमिसं मेन टार्गेट चाहिँ साइड ब्याग जुल, जुन चाहिँ लेडिजतय्‌त एकदम थौंकन्हय् ह्यान्डी मोबाइल, अले छगू निगू सामान, पर्सतय्‌त जीक, अले स्पेसली थ्व भिन्तुनाबलय् चाहिँ वंगु दु। अले थ्व चाहिँ झी उखुन्हु भिन्तुना जूबलय् न्यू इयर, न्हू दँया भिन्तुना 1143, सरी, 1143। उबलय्‌या जिमिसं स्टल तयागु, उबलय्‌या पति थ्व छगू क्लिप खः। थ्व चाहिँ फेडरेसन अफ वुमेन एन्टरप्रेन्योरसिपया छगू इभेन्ट जूबलय्‌या, इभेन्ट प्लस एक्जिबिसन जूबलय्‌या डिफरेन्ट, नेपालया डिफरेन्ट थासय् थासं स्टल तयापिं नं एक्सप्लोर याःगु नं जिपिं। थ्व चाहिँ ढाका सामान बने नेपालय् इमिगु पति खः। अले थ्व चाहिँ झी ग्रुप खः, कीर्तिपुरया वुमेन एन्टरप्रेन्योर्सतय्‌या ग्रुप। झी चाहिँ डिस्कसन गय् याना बेटर याये धयाः अझ झीसं यानाच्वनागु ज्याया लागि मिटिङ। अले थ्व चाहिँ अन्तर्प्रेरणा धाःगु प्रोग्राम, इमिसं कीर्तिपुरय् याःगु प्रोग्रामबलय् झीगु ब्यागत चाहिँ एज टोकन अफ लभ न्हाचः छिं धयाब्यू थें, प्रोग्रामय् पार्टिसिपेट जूपिं प्लस मेपिन्त नं ब्याग डिस्ट्रिब्युट यायेत झीथाय्‌सं अर्डर याःगु खः। चाहिँ व हे प्रोग्राम जूबलय् झीगु दिदी बहिनी चाहिँ खाजाया लागि प्रिपरेसन यानाच्वंबलय्‌या फोटो। थ्व चाहिँ व प्रोग्राम जुल अन्तःप्रेरणाया। थ्व चाहिँ झी सुनिता डंगोल म्याम। थ्व नं झीगु नेप प्रोडक्ट्सया ब्याग खः। थ्व चाहिँ झीगु म्हिचा स्टाइलया ब्याग, तर भतिचा तःगःगु पट्टि फ्यासन। थैली प्लस साइड ब्याग। हजुर। छि म्युट जुयाच्वनादीगु। थ्व चाहिँ झीगु बाँस, सरी, बाँस होइन, थ्व चाहिँ सुया पट्टि दु नि लकां, अले डिफरेन्ट सामानत इपिं बने यानाच्वंगु पट्टि छगू क्लिप। थ्व चाहिँ सुकू थाय्‌त त्यनाच्वंगु। अले डिफरेन्ट सामानत। थ्व उखुन्हु exhibition Echoes in the Valley जूबलय् जिमिसं स्टल तइबलय्‌या बुंगेया पट्टि। थ्व चाहिँ लुमन्ति अले उया ग्रुप नाप फोटो। झीगु स्टल, नेप प्रोडक्ट्सया स्टल। अले थुके चाहिँ झीसं लकां, अले नेवारी ज्वेलरिज, ब्याग्स, नासें कयाः थ्व दाला, सुकू, अयो दइ नि, अयो तक नं झीसं तयागु स्टलय् झीगु दिदी बहिनीपिन्सं दय्‌कातःगु पट्टि। अले जिं न्हाचः धयागु पट्टि बक्स चाहिँ, ज्वेलरी बक्स चाहिँ थ्व खः। छगू थ्व जुल, अले मेगु चाहिँ थ्व स्टाइल। थ्व चाहिँ टोट ब्याग, थौंकन्हय् टिनेजर्स, अले अर्ली 20s पिन्सं यय्‌केगु पट्टि झीथाय् बने जुइगु पट्टि थ्व कापःया, अले प्रिन्ट चाहिँ डिमान्ड अकर्डिङ। थ्व चाहिँ रियुजेबल प्याड जुल, मेड इन नेपाल। थ्व चाहिँ छकः युज यात ला चाहिँ मिनिमम 2 इयर्स तक छुं नं जुइमा, रियुज याये जी। सो थ्व नं हाइजिनया हिसाबं चाहिँ थ्व नं एकदम युजफुल जू। यो नेपाली दिदी बहिनी एन्टरप्रेनर्स, अले थ्व चाहिँ झीसं अछित लागि छ्वयागु ब्याग जुल। फर्स्ट झीगु आफै डिजाइन याना बने यानागु पट्टि ब्याग थ्व चाहिँ नि, लुमन्तिया प्रोग्रामया लागि। थ्व चाहिँ उखुन्हु युएनया प्रोग्राम जूबलय् झीसं टी-शर्ट प्लस व ल्यूने थ्व ब्याग दु नि, व्हाइट, व ब्याग नं झीसं हे दय्‌कूगु खः। हजुर, थुलि हे खः। Thank you. Okay, यक्व यक्व सुभाय्। आः छिनाप हाकनं खँल्हाबल्हा वनेत। नापं थन जुम पाखें नापं फेसबुक लाइभ पाखें नं स्वयाच्वनादीगु दु। अथे हे छिकपिनिगु पाखें नं छुं नं न्ह्यसः दुगु जूसा जुम पाखें सना स्वयाच्वनादीगु जूसा लाःल्वना। अथे हे फेसबुक लाइभ पाखें स्वयाच्वनादीगु जूसा फेसबुक लाइभय् कमेन्ट यानाः थःगु न्ह्यसः तयादीत इनाप। ओके, जि न्ह्यसः तये, जितः न्यने मास्ति वःगु न्ह्यसः चाहिँ दइ नि, छिकपिन्सं थुलिमछि प्रडक्ट मार्केटिङ यानाच्वनादीगु दु, थुलिमछि प्रडक्ट मार्केटय् हयाच्वनादीगु दु। छि डिजिटल मार्केटय् चुज यानादीगु कारण नाप थौंकन्हय् झीसं ला पसः नं, पसलय् नं तये फइ नाप थःपति थ्व नेप प्रडक्ट्सयापति सप नं झीसं दय्‌के, चाय्‌के फइ नि मला। ओके, मयानादीगु कारण, डिजिटल मार्केटय् झायादीगु कारण चाहिँ छु जुइ? नम्बर 1 ला लकडाउन हे खः। अच्छा। अले सेकेन्ड चाहिँ आः जि व जि बने यानागु टिमया सुयां नं एक्सपिरियन्स मरु पसलय् च्वनेगु, प्लस इमिगु दक्वसिनं थःगु आफ्नै फुल टाइम जब दु जुल। जिमिसं चाहिँ थुकियात पार्ट टाइम जक पहिला टाइम बियाः यानाच्वनागु। अले जुजु जुजु आः चाहिँ बिस्तारै ग्रो जुयावःलिसे चाहिँ जिमिसं आः स्टल्स तःगु एक्सपिरियन्स कयाच्वनागु दु। आः छिं धाःथें बिस्तारै होपफुली फ्युचरय् छुं जुइ ला स्वये। लिपा पसः तयेगु प्लान चाहिँ दु? हजुर? लिपा हानं पसः, डिजिटल मार्केट जक मखु कि लिपा पसः नं जायेके चाहिँ प्लान दु? व चाहिँ आः मनूतय्गु गय् डिमान्ड जुइ, गय् सोचे, हजुर, उके डिपेन्ड जुइ। ओके। अले दैनि, दीपकजीं नं ल्हानादीगु दु, दीपक सरं ल्हानादीगु दु, सिबें न्ह्यः जितः न्यने मास्ति चाहिँ कन्टिन्यू न्ह्यसः चाहिँ मला। दु, अझ झीसं मार्केटिङ नं झीसं यक्व ह्यान्डिक्राफ्टपट्टि पसःत नं खना नि मला। अन पसलय् त नं, पसलय् यंकेगु या पसलय् अन पसलय् डिमान्ड वःसा चाहिँ अन दैनि, सर्टेन पसलय् ह्यान्डिक्राफ्टयुपट्टि पसः या ढाकायुपट्टि पसः अन यंकाः छिपिनिपट्टि थ्व प्रडक्ट्स अन तये, अन दैनि डिस्प्ले यायेगु अय् टार्गेट नं यानातयागु दु? अय्, झीत, जि उबलय् छकः प्रोग्राम वंबलय्, उखुन्हु प्रोग्रामय् वंबलय् धागुवा हाउस छिसं स्यू? हजुर, हजुर। नेवाः हाउस थें छगू धागुवा हाउस धयाः नं। हजुर। अन चाहिँ जिगुपट्टि थेउ थेउ खः धाइबलय् अन तये हःसां ज्यू धयाः व दाइनं जिमित धाःबलय् आः जिमिसं चाहिँ अनयु लागि इन्टिरियर प्लान यानाच्वनागु दु। अले सामान चाहिँ तःगु दु प्लान अन छगू चाहिँ झीगु आः फर्स्ट फ्रेन्चाइज धायेगु ला, सामान डिस्प्ले यायेगु धायेगु ला, जस्ट अन चाहिँ तयेगु प्लान चाहिँ दु का। यानाच्वनागु दु उके वर्कआउट। ओके, आः जि दीपक डंगोल सरयाके न्ह्यसःपाखे वने। ज्वजलपा सर। ज्वजलपा नितु, सर्बिना खः ला? हजुर सर, ज्वजलपा। ज्वजलपा, जि दीपक डंगोल, अमेरिका। हजुर। प्रडक्ट एकदमै यइपुसे बांलाः। छिगु थ्व प्रडक्ट छु का, सोरुम दु काठमाडौंलय्? सोरुम ला मरु सर। झीगु अनलाइन बेस जुयाः दक्व झीसं अनलाइन हे डिस्प्ले यायेगु खः। अले इभेन्ट्स त जुइबलय् चाहिँ झीसं इन्फर्म यायेगु खः, मला झीपिं थ्व इभेन्टय् वनेत त्यनु अर व पेजय् चाहिँ, सोशल मिडिया पेजय्। अले उबलय् चाहिँ झीपिं झीगु सामान त सोरुमय् थें स्वः वःसां जुइ। अले सुनानं अर्डर यात धाःसा चाहिँ छु डेलिभरी? हजुर, हजुर। स्ट्यान्डर्ड टाइम चाहिँ 2 टु 4 वर्किङ डेज। आः व मनूत गुलि इमर्जेन्सी खः, उके आः जिमिसं उके व स्वयाः नं सामान दःसा वहे दिन माःसा वहे दिन नं बिया। थ्व चाहिँ दक्व काठमाडौंलय् दुने जक जुइ का, मला, काठमाडौं उपत्यका दुने, भ्याली। काठमाडौं उपत्यकालय् चाहिँ पोसिबल का वहे दिन। अले जिपिं ला पिने मला, तर पिने अर्डर वःसा चाहिँ छु, ज्यू, ज्यू, सर। सिप याना? हजुर सर। आः व पिने सरयात छु एक्सप्रेस माःगु खः, फेडेक्स अर डिएचएल अर मेगु छुं दःसा, उकेयु आः गुलि चार्ज वनी खः व जुइ जुल। आः व छुट्टै जुइ, अले मेगु चाहिँ झीगु गुलि खः व चार्ज लगे जुइ सर। हस् का, छिगु वेबसाइट हे दु जुइ ला, दक्व इन्फर्मेसन? हजुर, हजुर, वेबसाइट दु, फेसबुक, इन्स्टाग्राम, भाइबर, न्ह्यागुलिं कन्ट्याक्ट याःसां ज्यू सर। ज्यू का। यक्व यक्व सुभाय्, गुड लक। Thank you. Product एकदमै बांलाः रे। Thank you. हजुर, यक्व यक्व सुभाय् सर। अथे जितः न्यने मास्ति न्ह्यसः चाहिँ दैनि थ्व नेपाली प्रडक्ट्स, ह्यान्डिक्राफ्ट भचा दैनि जितः लगे जुल खला गथे खः मस्यू, तर भचा दैनि वेस्टर्न प्रडक्ट्सपिं स्वयाः कम्पेरिटिभली भचा ठीक हे खना जु। उके कारण चाहिँ छु जुइ, थ्व झीसं दैनि थःपट्टि नेपाली प्रडक्ट्स गथे कि च्यापति निसें कयाः, व नं छगू झी नेपाली प्रडक्ट हे खनी मला। व नं जस्ट पिने कम्पेयर यायेबलय् चाहिँ भचा ठीक हे खना ला, व थ्व ह्यान्डिक्राफ्ट नं अथे जुल, उके कारण चाहिँ छु जुइ? व ब्रान्ड लेभलय् वंपट्टि जुन प्रडक्ट्स त दु नि, व उकेयु आः इमिपट्टि थःगु हे कन्सेप्ट दइ जुइ, प्राइसिङ एन्ड मार्केटिङयु दक्व इमिसं छु याना याइ खः मला। तर झीसं व हे मेथेत हटे यायेत एकदम मार्जिनल प्राइस तयेगु। झीयु ला एन्टरप्रेनर्सतय्सं दय्केगु लोकल लेभल जुल मला। अले उकेयु पट्टि एकदम मिनिमम चार्ज, लजिस्टिक चार्ज तयाः जक झीसं मनूतय्त प्राइस न्यनीबलय् अर प्राइसिङ याउ खः। अले छाय् धाःसा झीयु पट्टि मोटिभ चाहिँ प्रफिट गेन याउ कि एन्टरप्रेनर्सतय्त सपोर्ट याना अपलिफ्ट याउ खः। सो वहे जुया झीयु चाहिँ भतिचा डिफरेन्ट जु। इमु चाहिँ या छौ हे प्रडक्ट जुल, व प्रडक्ट त इमिसं ब्रान्ड लेभलय् यंका गइना प्राइसिङ याइ, व हिसाबं इमु पट्टि ठीक हे खनेदइ जुइका। हजुर। हजुर, ओके। जस्ट र्‍यान्डम क्वेसन जक खः जिगु पाखें। हजुर। थौंकन्हय् झीसं थ्व ह्यान्डिक्राफ्ट पट्टि मार्केट वाइड खनाच्वना दु, मला न्हापा थ्व छौ धाउ खः जिगु निंतिं ला पोजिटिभ चेन्ज हे खः। न्हापा न्हापा न्हाचः धइथें वेस्टर्न प्रडक्ट्स भचा कस्ट इफेक्टिभ जू कारण न्हापा न्हापा यक्व वेस्टर्न प्रडक्ट्स गिफ्ट यु निंतिं, न्हापा टोकना फ्लावर यु निंतिं यक्व वेस्टर्न प्रडक्ट्स युज याइ। थौंकन्हय् ला झीसं छुं प्रोग्राम अर्गनाइज यात कि टोकना फ्लावर बी माल कि झीसं ह्यान्डिक्राफ्ट हे स्वयाच्वं दइ, न्हापा छुं दइ नि पर्सनल गिफ्ट बी माःसा नं झीसं ह्यान्डिक्राफ्ट हे स्वयाच्वं दइ। मला थ्व पोजिटिभ चेन्ज वःगु पति कारण चाहिँ छु बिचारय् चाहिँ छु जुइ? थ्व मार्केटिङ यु कारण, थ्व डिजिटल मार्केटिङ यु कारण खः कि या छु पति दइ नि छु रिजन दु कि गथे दु? आः झीयु दसैँबलय् फर्स्ट चाहिँ छु लगे जू धाःसा, प्राइमरी फ्याक्टर चाहिँ गभर्मेन्ट नेपाली प्रडक्ट्स त प्रमोट याउ फोकस यानाच्वं दु, लोकल प्रडक्ट्स त फोकस यानाच्वं दु। व रिजन चाहिँ मनूतय्सं लोकल प्रडक्ट्स तय्त हे युज यायेमाः धया जोड ब्यूलिं थुके यक्व मनूत लगे जू खनी मला, उके थुके नं कम्पिटिसन ला दया दु। आः स्वये गःताक गुलि जुइ। हजुर, थौंकन्हय् नं यक्व कम्पिटिसन नं दु जुइ। हजुर। आः दक्वसियु मोटिभ डिफरेन्ट जुइ। दक्वसियु अब्जेक्टिभ्स डिफरेन्ट जुइ, एम्बिसन डिफरेन्ट जुइ। नेपाली प्रडक्ट्स हे म्यूसां गुलिस्यां इको फ्रेन्डली जुइ, गुलिस्यां चाहिँ छौ स्टाइल यु जक ह्यान्डिक्राफ्ट जक जुइ। झीयु चाहिँ दक्व एक्युमुलेट याना थ्व मुंका चाहिँ झीके दु, थ्व सामान त दु नेपालय् अभेलेबल धया चाहिँ क्यनेगु पति झीयु छौ टार्गेट खः। अच्छा। ओके, आः जि न्ह्यसः कायेगु झ्वलय् सिजन दाइ नं लाःल्हानादीगु दु, वय्कःयात न्ह्यसः दाइ। ज्वजलपा सिजन दाइ। Thank you, ज्वजलपा। हजुर, ज्वजलपा, ज्वजलपा नि। जि थ्व पुरा अन्तर्वार्ता स्वये मखं, बिचय् बिचय् मिस जूगु दु मला। हजुर। न्हाचः खः व अथे सेयरिङ देबलय् नं लास्ट लास्ट स्वये थ्व चाहिँ थ्व च्वछाये बहःगु ज्याया लागि चाहिँ यक्व यक्व सुभाय्। जि सिजन श्रेष्ठ, जि थन चाहिँ बाल्टिमोर, मेरील्यान्ड, युएसए लय्। हजुर। जिं नं थ्व रिलेटेड बिजनेस चाहिँ थन अमेरिका वःसांनिसें अलमोस्ट 28 इयर्स जिं चाहिँ ओन्ली नेपालिज ह्यान्डिक्राफ्ट्स यु मला प्रमोसन यानाच्वनागु दु। तर जिगु न्ह्यसः न्हाचः सायद नितु जुं नं न्यनादी धुंकल जुइ। छु थ्व नकतिनि छिं धयादी थें छु नेपालयु चाहिँ हरेक ह्यान्डिक्राफ्ट छु छगू हे थासय् दु जुल। व चाहिँ छु थःगु हे प्रडक्ट खः कि छिकपिन्सं चाहिँ मेथाय् कलेक्ट यानाः चाहिँ अन सेल यायेगु जक ज्या यानाच्वनादीगु का? हजुर, झीगु चाहिँ ब्रिज जुन दु नि, एन्टरप्रेनर्स व डिजिटल मार्केट हे, व ब्रिज त, व ग्याप चाहिँ कम यानाब्यूगु खः। झीसं आफै दय्केगु मखु कि इमिपट्टि प्रडक्ट चाहिँ झीसं डिस्प्ले यानाब्यूगु खः। ए, ओके। थःगु हे चाहिँ मखु, मर्चेन्डाइजिङ थःगु हे अथे मखु, प्रडक्ट मखु। मेगु न्ह्यसः आः उके, जिं न्यनेत्यनागु चाहिँ छिं आः नेपालय् ला अनलाइन अर्डर याइथाय् छ्वयाबी, अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् छु थ्व म्यानुफ्याक्चरिङ थःगु हे मखुले छिं चाहिँ व यायेत गुलि तक सम्भव दइ ला जिं मस्यू। एक्सपोर्ट यायेगु पति चाहिँ छुं योजना दु कि? एक्सपोर्ट यानाच्वनागु दु सर, युएसए, युके, अस्ट्रेलिया, इन्डिया। हजुर, व थासय् चाहिँ आः डिएचएल, फेडेक्स गुपट्टि छित अःपु मला, उकेयो चार्ज आः गर लगे जुइ, छु लगे जुइ, डिपेन्डिङ अपन सामान मला। छाय्धाःसा भतिचा फ्रजाइल सामान जुल उकेयो मेगु हे चार्ज लगे जुइ, या ज्वेलरिज त जुल हानं उकेयो मेगु हे चार्ज लगे जुइ। सो व चाहिँ इमिगु छुट्टै चार्ज जुल। अले झीयोपट्टि प्रडक्ट्सयो सामानतय्यो प्राइस चाहिँ उलि हे जुइ सर। ओके। ए, ज्वेलरी नं दु का मला छिथाय्, सर, दु। हजुर, वेबसाइट नं छु धयादियो वेबसाइट? nepproducts.com, जिं मेसेज nepproducts.com। ओके। nepproducts.com। I see, okay. हजुर। झीगु छकः छिं स्वयादिसँ, seasonenterprises.com खः मला। हजुर, हजुर। seasonenterprises.com। यदि उके झी थन तयातयागु सामानत छिगु नाप मिले जूगु दुसा, छिं उके झीगु इन्फर्मेसन दु, स्वापू तयादिसँ, झी खँ ल्हायेके थुके। ज्यू, ज्यू। झीगु मेन चाहिँ थन ज्वेलरी हे खः, तर नेपालय् चाहिँ हरेक प्रडक्ट धुपाँय्‌निसें दक्व हे दु उके झीके। ल्हातं न्हिलातःगु धुपाँय्‌निसें दक्व हे सामानत दु। मला यदि मिले जुल धाःसा, अन सम्भव दत धाःसा, प्राइस मिले जुल धाःसा, दक्व जुल धाःसा, व याये फइ। अले थन झी थन चाहिँ होलसेल यानाच्वनागु। होलसेल यायेबलय् चाहिँ क्वान्टिटी ला, क्वालिटी ला माये माल, हजुर। क्वान्टिटी ला माली जूगुलिं व प्रोडक्सन त गय् खः, छु खः, क्यापासिटी मला। हजुर। व थन झी लिपा हे खँ ल्हायेके थुके खँल्हाबल्हा याये। नमस्कार, जि स्वये, सिजन एन्टरप्राइजेस, सर। SEASO। newaarts.com धकाः च्वयादिसँ, वइ जुइ साइट, अन यंकी जुइ। ओके। नेवाः आर्ट्स चाहिँ newaharts.com। ओके। हस्। यक्व यक्व सुभाय्। तसकं बांलाःगु खँल्हाबल्हा जुयाच्वन। नितु जु, यक्व यक्व सुभाय् दु, झी लिपा अफलाइनय् खँल्हाबल्हा यायेके। हस्, यक्व यक्व सुभाय्। ओके, अन जि न्ह्यसःपाखे वने ला। थौंकन्हय् छि आः थुगु प्रडक्ट्स छि मार्केट यानाच्वनादिया दु, प्रडक्ट्स डिस्प्ले यानाच्वनादिया दु। यक्व डिमान्ड वःपति, यक्व दैनि प्रडक्ट्स, यक्व मार्केटय् वनाच्वंपति प्रडक्ट्स छु छु खः? फर्स्ट इयरय् चाहिँ झीगुपति व बुद्धयु स्ट्याचु दु नि। अच्छा। व चाहिँ यक्व वन। अले मेगु चाहिँ ज्वेलरिज त चाहिँ वना हे च्वनीगु जुल, नेवारी ज्वेलरिज। हजुर, अले सिल्भर ज्वेलरिज त नं मेगु दु, इयरिङ्स त। अले थ्व वर्षय् चाहिँ झीगु ब्याग्स त यक्व वन। ब्याग धाःबलय् नेवाः ब्याग? नेवाः ब्याग पर्टिकुलरली मखु कि, क्यानभस ब्याग्स त थौंकन्हय् चले जूपति। हजुर, टोट ब्याग थें न्ह्यागु के चेन दुपति। अच्छा। हजुर। धाःबलय् थ्व प्रडक्ट्स धकाः चाहिँ मरु, तर प्रडक्ट्स चाहिँ दक्व छिपिन्सं डिस्प्ले यानाच्वनादीगु दु, यानादीगुपति प्रडक्ट्स चाहिँ वनाच्वन। हजुर, हजुर। आः चाहिँ झीसं लकां तयागु दु, चिकुलाबलय् न्ह्यागुपति व कापः लकां दु नि, छेँ न्ह्यासां ज्यू, पिने न्ह्यासां ज्यू। नर्मल लकां चाहिँ गथे जुइ धाःसा व भम्चा लकां दु नि, अयोपति थें न्ह्यागु जुइ। तर झीसं चाहिँ अलिक डिफरेन्ट टाइप व मेगुपति थानातःगु कापः दु नि, नाइसे च्वंपति। व चाहिँ टुरिस्टतय्त नं यइपति थें न्ह्यागु कापः, व कापः बियाः चाहिँ लकां दय्कीपिन्त, इमित दय्के ब्यूगु दु, अले व चाहिँ आः मनूतय्सं यय्काच्वंगु दु, वनाच्वंगु दु ठिकै। छाय्धाःसा सिजन नं वये जुल। हजुर। आः थौंकन्हय् चिकुला यक्व कापः लकां डिमान्ड वइ जुल। डिमान्ड जुल, अले व भतिचा स्टाइल डिफरेन्ट जूबलय्, अले मनूतय् यय्काच्वंगु। अच्छा। अले आः थ्व अनलाइन पेजयुपति बारे खँ ल्हाये माःसा झीसं आपालं पेज त झी न्हाचः धयादी थें, दैनि ओरिजिनल प्रडक्ट्स या अथेन्टिक प्रडक्ट्स धकाः धाइ, तर सामान त वयेबलय् डुप्लिकेट या क्वालिटी बांमलाःपति अथे वइच्वनी नि मला। थुकिया झ्वलय् दैनि आः थ्व छगू अनलाइन बिजनेस यानाः मेगु भचा जेन्युइन अनलाइन बिजनेसपिन्त नं ह्याम्पर यानाच्वंगु दु नि मला। थ्व चाहिँ छिं गुलि तक थ्व च्यालेन्ज चाहिँ छिगु थ्व नेप प्रडक्ट्सया निंतिं चाहिँ गुलि तक जुयाच्वंगु दु? दैनि कमेन्ट्स या अर्डर याःसां नं जेन्युइन जुइ कि मजुइ धकाः या क्वेसनिङ नं वइच्वनी इमिसं मला। अले गुलि तक जुइ दु? हजुर, डेफिनेटली व पास्ट हिस्ट्री दु जुया नेपाली, थौंकन्हय् हरेकयु फेसबुक दु, मतलब हरेकयु सोशल मिडियालय् छगू अकाउन्ट दु। अले इमिसं थःपति या नर्मल युज याये सःपिन्सं ला तयाच्वनी। अले अनलाइन छ्वयेगु चाहिँ भतिचा ड्यामेज जूगु पिस छ्वयाबी ला हे, भतिचा सस्तो याना छ्वयाबी का धइथें इमिसं अथे याना तये धुंकूगु जुया आः जिमिगु लागि ला एकदम थाकुयाच्वंगु दु। मनूतय्गु थिंकिङ हे अथे जुइ धुंकल निसा, अया इमि छकः चेक नि याये मास्ति वः थें, फसले वयाः छकः स्वये मास्ति वः थें, अथे धया धया हइपिं नं दु। सो, स्यूपिन्सं ला हानं वया कयाच्वंगु दु, मला झीके काये धुंकूपिन्सं चाहिँ सामान्य या। तर आः मस्यूपिन्त चाहिँ भचा डाउट हे लगे जुइ फर्स्टपिन्त चाहिँ। सो, व चाहिँ छगू च्यालेन्ज खः, जुन चाहिँ जिमिसं ब्यारियर हटे याये माःगु दु। धायेबलय् गु मनूपिन्सं चाहिँ अर्डर यानाः थःपट्टि प्रडक्ट्स काये धुंकूगु दु, वय्कःपिन्त चाहिँ ट्रस्ट गेन चाहिँ जुयाच्वंगु दु। हजुर, डेफिनेटली। हजुर। इमिसं चाहिँ रिपिटेडली झीके सामान कायेगु चाहिँ इच्छा यानाच्वंगु दु। हाजि, ज्याझ्वः अन्त्य अन्त्य थ्यंगु दु। अन्ते थौं थुगु ज्याझ्वः जुम पाखें नाप फेसबुक लाइभ पाखें स्वयाच्वनादीपिन्त झीगु नेप प्रडक्ट्स बारे नाप झीगु प्रडक्ट्स पिनेपति बारे धयादीत। नेप प्रडक्ट्सया बारे? हजुर। नेप प्रडक्ट्सया चाहिँ लोगो जिं क्यनाबी, थ्व लोगो खः। थ्व चाहिँ क्लोभर पात खः। अले थुकेया छगू मिनिङ नं दु, लभ, होप, फेथ धया। अले सो नेप प्रडक्ट्सत लभ यानाब्यु, होप यानाब्यु, अले फेथ नं यानाब्यु, अनलाइन प्रडक्ट्सत ट्रस्ट यानाब्यु। अले थुकेया चाहिँ मेन मोटिभ चाहिँ जुन चाहिँ झीगु नेपाली एन्टरप्रेनर्स खः, स्मल स्केलय् च्वंपिं, छेँय् च्वना याइपिं, इमित चाहिँ सपोर्ट याना अपलिफ्ट यायेगु, इपिं नं एक्जिस्ट जू धया, इमित छगू प्लेटफर्म ब्यू खः। कम्पिटिसनय् वये धुंकूपिं ला जुइ हे जुल, तर मवःपिं चाहिँ डिफरेन्ट रुल्स दु नि गभर्मेन्टया। सो इपिं चाहिँ उके अवेर नं मजू, अले टाइम नं मरुपिन्त चाहिँ झीसं चाहिँ इमिगुपट्टि सामानतय्त चाहिँ एडभर्टाइज अर प्रमोसन यानाब्यू खः। अच्छा। छिगु ज्याया यक्व यक्व प्रगति याना कामना यानाच्वना, ताःलायेमा धकाः नं कामना यानाच्वना। नापं आः न्हाचः छिं इच्छा यानादी थें लिपा पसः जाय्कादीमा नापं झी नं पसलय्, छिपिनिगु पसलय् वयाः सामानत काये दयेमा धकाः नं झीसं होप यानाच्वना। Thank you, thank you very much. नापं थौंया थुगु ज्याझ्वःस झायादिल, उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय्। Thank you, सुभाय्। उकिं थौंया थुगु ज्याझ्वःस झीसं थुगु नेप प्रडक्ट्सया संस्थापक मय्जु सब्रिना महर्जनजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा जुम पाखें नापं फेसबुक लाइभ पाखें स्वयाच्वनादीपिं सकलसितं आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। जय मांभाय्, सुभाय्।